वीडियो देखइया जम्मो संगवारी मन ला बैसाखू अउ बबलू के राम राम। संगवारी हो, सबले पहिली आप जम्मो झिन ला नवरात्रि अउ दशहरा पर्व के गाड़ा गाड़ा बधाई। अउ जेन ह हमर वीडियो देखत होही, ओकर सब्बो मनोकामना पूरी होय। हैं? अइसे नहीं कहा यार, माता रानी आप सब्बो के मनोकामना पूरी करे। हाँ, अच्छा, अच्छा। हाँ, बैसाखू भाई, आज काय के लीला दिखाबो? हाँ संगवारी हो, आज दशहरा हरे, त आज हमू मन रावण मारबो। ओ बैसाखू भाई, एक झन तोर फैन हे, जे ह अपन नाम ले बर कमेंट करे हे। हव संगवारी हो, आप मन के कमेंट ही हमन ला अच्छा अच्छा वीडियो बनाए के प्रेरणा देथे। त सब्बो संगवारी मन अइसने कमेंट करत रहव अउ अपन सुझाव देत रहव। अच्छा, हाँ, सुझाव से याद आइस, भैया रुपेश साहू ह बहुत अच्छा सुझाव दे हे, अउ जेन ह अपन नाम ले बर कहे हे, वो हरे धैर्य साहू। बैसाखू भाई, अउ कोन कोन कमेंट करे हे, तेकरो नाम ला पढ़ ना। हव भाई, सही कहत हस, सब्बो कमेंट करइया के नाम आना चाहिए, लेकिन मैं का सोचत हूँ? का सोचत हस? मैं ये सोचत हूँ कि कई झन के प्रश्न घलो रथे, ओकर उत्तर ला कइसे देवन? बैसाखू भाई, एक ठन वीडियो ही बना दे ना यार। हव यार, सही कहेस, तैं तो एकदम इंटेलिजेंट हो गेस। सब तोर संगति के असर हे भाई। चल चल, बहुत तारीफ हो गे। त संगवारी हो, आप जम्मो झन कमेंट बॉक्स में प्रश्न करव, आप जम्मो झन के प्रश्न के उत्तर हम एक वीडियो के माध्यम से देबो। हव, अउ बैसाखू भाई, तोला ना तैयार होए बर लेट होत हे, रावण बनना हे कि नहीं? हव यार, सही कहत हस। त संगवारी हो, आप सब्बो झन तैयार हो ना? काय बर त बैसाखू भाई? रावण मारे बर जी। हव, त आवव देखव हमर रामलीला के आखिरी भाग। बोलो सियावर रामचंद्र की जय। हैं? इहाँ तो एको झन दर्शक नहीं पहुँचे हे यार। त इहाँ दुर्गा आरती अउ रामलीला होत हे भाई, गरबा थोड़ी होत हे। हव भाई, आजकल के माता भक्त मन भी समझ नहीं आए। 5 मिनट के आरती बर 10 झन ला टाइम नहीं मिले, अउ 1 घंटा के गरबा बर हजारों ला टाइम मिल जाथे। मोर तो आज दिमाग खराब हो गे, तेकर सेती सिर दर्द के गोली खा के आए हूँ। त तैं तो बताए नहीं जी, मुड़ी पिरात हे करके। मोर मुड़ी उड़ी नहीं पिरात हे जी, तभो ले गोली खा दे हूँ। हैं? काबर? ओ का हे, मोला टेंशन आत रहिस, तेकर सेती गोली खा देंव। अब गोली ह टेंशन लेत रही, एकर कति करा के दर्द ला दूर करना हे करके। तहूँ अलकरहा आदमी हस यार। भाई, कतका बेर चालू करहू गा, ले ना, हमन धारावाहिक ला छोड़ के आए हन। त तोर धारावाहिक ला पूरा देख के नहीं आते वो, काबर छोड़े होबे? अई, वहाँ चालू होइया हे, चालू होइया हे किहिस त आ गेन दई, हमन का जानत हन, अतका लेट करही करके। ओ हमर सर ह आत हे तहाँ चालू करबो, सब रेडी हो गे हे। अई, कतका बेर आही तुँहर सर ह? लइका मन तो सुत जाही गा। ओ दे आ गे लेव। Hello, hello, one, to, three, hello, hello. A mic वाला मन वन, टू, थ्री ही काबर बोलथे वो? अई, हमन का जानबो दई, जेन जानही ते कमेंट करके बताही। हेलो, हेलो, हाँ, शांति बना के बैठव भाई। अई, त हमन का यहाँ नाचत हन, शांति बना के बैठे हन दई। हाँ, त लेवव भाई, आप मन के इंतजार के घड़ी खतम हो गे। रामलीला शुरू करे से पहली आवव, विद्या के देवी सरस्वती के वंदना। तो लेवव, प्रस्तुत हे सरस्वती वंदना। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ, चल जी बबलू, शुरू करो। अरे, वो नोनी ह कैसे बैठे हे? ओला तो सीता बनना हे ना। संग में एको झन गवैया नहीं हे सर, वंदना के बाद चल दिही। बड़ा समस्या हे यार। ले चलो, शुरू करो, चलो। हैं? ते कैसे इहाँ आ गेस दाई? तैं हर तो बलाए का रे बेटा? तोला नी बलाए हों दाई, मैं तो स्वर धरत रहें। मैं का जानव रे बेटा, अतका बेर ले चिल्लात हे, आ, आ कहिके, कोनो नी आत हे कहिके मैं आ गेंव बेटा। तोला नी बलावत हे वो, जाके बैठ अपन जगह में। सरस्वती ने स्वर दिए, गुरु ने दिए ज्ञान, माता पिता ने जन्म दिए, रूप दिए भगवान। बोल सरस्वती मैया की। हे वो हंस वाहिनी मैया, दे दे हमला ज्ञान वो। हे वो हंस वाहिनी मैया, दे दे हमला ज्ञान वो। छोटे छोटे लइका हावन, छोटे छोटे लइका हावन, करत हवन ध्यान वो। हे वो हंस वाहिनी मैया, दे दे हमला ज्ञान वो। हे वो हंस वाहिनी मैया, दे दे हमला ज्ञान वो। हेलो, हाँ, बहुत सुंदर प्रस्तुति। अब ये प्रस्तुति से खुश होकर के मुस्कान यादव डहर ले 101 रुपया के पुरस्कार मिले हे। बोलो उनकी जीवन भक्ति की जय। त आवव, ए सुंदर वंदना के बाद प्रस्तुत हे हमर आज के रामलीला रावण वध। स्वामी, एक बार और सोच लीजिए स्वामी। हमें कुछ सोचने की जरूरत नहीं है, हमने सब सोच लिया है। स्वामी, जिसने लंका के बड़े-बड़े वीरों का वध कर डाला, वो साधारण नहीं हो सकता। युद्ध का विचार अपने मन से त्याग दीजिए स्वामी, और सीता को वापस करके क्षमा मांग लीजिए। क्षमा? और मैं उस वनवासी से मैं क्षमा मांगूंगा? ये कभी नहीं हो सकता। युद्ध का विचार त्याग दीजिए स्वामी, मैं सबको खो चुकी हूँ, आपको खोना नहीं चाहती। युद्ध तो होकर रहेगा। मैं उस वनवासी से डर नहीं सकता। अगर मैं उस वनवासी के हाथों मारा गया तो भी अमर हो जाऊंगा, और अगर उसको मार दिया तो भी अमर हो जाऊंगा। मत जाइए स्वामी, वहाँ मत जाइए। एक वीर की स्त्री होकर के तुम्हें विलाप करना शोभा नहीं देता। हट जाओ मेरे रास्ते से, मैं जा रहा हूँ। हे दशानन, एक बार और सोच लो, अभी भी युद्ध टल सकता है। मैं यहाँ पर युद्ध टालने के लिए नहीं, युद्ध करने के लिए आया हूँ। व्यर्थ में बातें मत गंवाओ और युद्ध करो। तो फिर सावधान दशानन, ये लो। प्रभु, उसके नाभि कुंड में अग्नि बाण चलाइए। उसके नाभि कुंड में अमृत भरा है। आह! नहीं, ये आपको क्या हो गया स्वामी? ये आपको क्या हो गया? मैंने तुम्हारा क्या बिगाड़ा था जो तुमने मेरे पति का वध कर डाला? मत रो मंदोदरी, मत रो। ये लोग केवल मेरे शरीर को मार सकते हैं, मेरे पापी और घमंड रूपी आत्मा को कभी नहीं। मेरी पापी और घमंड रूपी आत्मा युगों युगों तक अमर रहेगी। मेरे प्रतीकात्मक शरीर को तो लोग जलाएंगे, लेकिन मेरी आत्मा हमेशा अमर रहेगी, युगों युगों तक अमर रहेगी। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ संगवारी हो, हमर ये रामलीला के कैरेक्टर, डायलॉग सब काल्पनिक रहिस हे अउ छोटे छोटे लइका मन के रहिस हे यार। अगर कोई भी प्रकार के गलती होइस होही त ओला क्षमा करहू। अउ आप सब झन ला दशहरा के हार्दिक शुभकामनाएं। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।